कभू खिलवाड़ नहीं करना चाहिए। बाबा, आग में जल जाए काय होई गा? हाँ बाबा, बाबा सुन ना, आग में जल जाएगा तो क्या होगा? आग में जल जाएगा तो भुंजा जाएगा, और क्या होगा? बाबा, देख ना करत हे। अरे, काबर करत हस रे? मैं कहाँ करत हँव बाबा? ये तो फोकट फोकट कहत हे। कुछु नहीं करबे त कैसे फोकट फोकट कही? मत कर ना यार, चुपचाप बैठ। ए, चुपचाप आगी तापव, आग के साथ खिलवाड़ झन करव। हाँ, उही कत महूँ कहत हँव ना बाबा। बाबा, आग के साथ खिलवाड़ काबर नहीं करन गा? अरे, आग में जल वल जहू ता, आग अउ पानी के साथ कभू खिलवाड़ नहीं करना चाहिए। बाबा, आग में जल जाही त काय होई गा? हाँ बाबा, बाबा सुन ना, आग में जल जाएगा तो क्या होगा? आग में जल जाएगा तो भुंजा जाएगा, और क्या होगा? गलत। बाबा, प्रश्न काय करे हँव तेला बने सुन ना। आग में जल जाएगा तो क्या होगा? बाबा, मैं बताऊं, मैं बताऊं, मैं जानत हूँ। ए, ते मत बता ना, बड़ा चुटुर चुटुर करथस। बाबा ला पूछत हे, नहीं देखत हस? आग में जल जाएगा तो क्या होगा? भुंजा जाही, काय होही? हाँ, अब भुंजाय नहीं, मैं जानत हूँ। ते चुपचाप रह ना। काय प्रश्न पूछे, एक घाव पूछ तो। आग में जल जाएगा तो क्या होगा? आग में जल जाएगा तो क्या होगा? अब भुंजा जाएगा और क्या होगा यार? बाबा, बाबा, मैं बताऊं, मैं बताऊं। ते चुपचाप रह ना, मार टिरी टिरी करत हस। अरे बतावन दे ना, जानत हे ता। भैया, बताओ। अरे बाबा ला कनिक सोचन दे ना। ले बता बाबा, आग में जल जाएगा तो क्या होगा? मैं नहीं जानव यार, ले तिही मन बताओ। भैया, बताओ। ले चल ठीक है, बता दे। आग में जल जाएगा तो बुझ जाएगा। बुझ जाएगा कि जल जाएगा? हाँ हो, जल जाएगा तो बुझ जाएगा। कैसे कैसे कथो रे, आजकल के समझ नहीं आय तुहर। बने कहा बाबा, आग में जल जाएगा तो बुझ जाएगा। जल गा जल, पानी पानी। अच्छा, त उसने कहा ना भाई, तुमन तो आग में जल जाएगा कहत हो। त आग में जल जाएगा तो नहीं बुझ जाएगा बाबा? बाबा, मैं एक ठन पूछूं? ले भाई के रहन दे, नहीं जानहूं तहन मोर बेइज्जती हो जही। सवाल नहीं कहत हूँ गा, दूसरा पूछूं। अरे त ओमे पूछे का बात है, पूछ ना, काय पूछबे तेन ला। अरे वह पूछो का कही के पूछत हे जाने। तब पूछे बर पूछे के काय जरूरत है जी, काय पूछना है तेला पूछ। ए काय काय पूछ पूछ करथे यार, मोला पूछन दे ना। ले चल पूछ चल। ते बीड़ी काबर पीथस बाबा? हव, महूं आज तक नहीं समझेंव बाबा, ते बीड़ी काबर पीथस? अरे तुमन नहीं जानो, हमन बीड़ी पी के धुआं ला ऐसे निकालथन, ऐसे। कैसे? ले तो निकाल के बता। हाँ, ले बता बाबा। देखत रह, ऐसे पी के, ये दे ऐसे निकालथन। ले तो, ले तो कैसे? वाह, अरे ददा रे, गजब बाबा। बाबा, बाबा, हमर बाबा ह ना कान डहर ले घलो निकाले। ए भैया झूठ कहत हे, कान डहर ले कोनो कैसे निकालही? सही में कान डहर ले निकाल डारथे बाबा। अरे नहीं निकालत होही, फालतू के हरे। हमर बाबा ह निकाले, दाई की नहीं ठगत के। अरे ओमा कौन सा बड़े बात है, कान डहर ले त महूं निकाल दूं। ले निकाल के देखा। हाँ ले निकालो। ले निकाल के देखा ना। त देखे बर मोर आघू में कोन बैठू? मैं बैठू, मैं बैठू, हे बाबा, मैं बैठू। अबे मत बैठ आघू में। कान में निकालो कही, अउ चट ले जराही। ए, तोर बाबा घलो उसने करे। हव, कान में निकालहूं देख कहाय, अउ तरी डहर ला चट ले जराय। जानत हस त फिर काबर पूछत हस? ओ दारी ना, मैं छोटे रहंव, चड्डी घलो नहीं पहिने रहंव, त कुला ल चट ले जराय। ए दाई, ए दादा, करत भागत रहिस तहन ना रे। ए झार हर अउ कतका दिन रही बाबा? अरे का पता, दुनिया भर के काय आय हे कहत हे। फेंजल हे गा, फेंजल, बंगाल के खाड़ी में आय हे। अब तुमन पढ़इया लिखइया मन जानहू गा काय तेला। काली हमर गुरुजी बतात रहिस हे, फेंजल हे अइसे कहिके, तूफान गा तूफान। अब हमन तो अमिताभ बच्चन के तूफान भर ला जानथन जी। ए, अमिताभ बच्चन घलो तूफान बन के आ रहिस बाबा? अरे तूफान बन के नहीं रे, पिक्चर ला कहत हे, पिक्चर ला ना बाबा। हव, हमर समय में आ रहिस ओकर पिक्चर हा। आज तो बादर फटकही कस लागत गा, ओह देख ना, घाम होवत हे। घाम फटकही तहन बिक्कट जाड़ लागही देखबे, स्वेटर खरीदे लागही। मैं त काली गे रहेंव हमर बाबू संग स्वेटर खरीदे बर, फिर सोचेंव अउ आ गेंव। ए, काय सोच के वापस आ गे तैं? अरे मैं ह सोचेंव, स्वेटर खरीदों कि रेनकोट खरीदों, तहन वापस आ गेंव। त स्वेटर प्लस रेनकोट नी खरीद लेते, मिक्स वाला? मौसम घलो तो उसने चलत हे गा, पानी गिर देवत हे, रेनकोट पहिनबे कि स्वेटर पहिनबे? बाबा, बता न गा, बीड़ी काबर पीथस? बीड़ी पिए ले फायदा हे कि नुकसान हे गा? बीड़ी पिए ले कोनो फायदा नहीं हे गा, नुकसान हे, नुकसान। त काबर बीड़ी पीथस बाबा? कोन सिखोइस बाबा तोला बीड़ी पिए बर? अब काला बताओं रे, मोर बाबा ह सिखोइस मोला। तोर बाबा ह सिखोइस? तोरो बाबा रहिसे बाबा? हैं, कर दे ना अनपढ़ वाली बात, हैं? कैसे नहीं रही? सबके बाबा रथे। कैसे सिखोइस बाबा तोर बाबा ह बीड़ी पिए बर? हाँ, बता ना बाबा। अरे का बतावंव, जब मैं ह तुंहर उमर के रहेंव ना, तब बाबा हर मोला बलाय, अंगना म बइठे रहय खटिया में, उठे उठे ला सकय नहीं। ठुठा बीड़ी ला देवय अउ कहय, "जा बाबू, एला छिपचा के लानबे," अइसे कहिके। माचिस वाचिस ओ समय नइ रहय गा, त मैं ह चूल्हा में छिपचा के लानंव। छिपचा के लान के तोर बाबा ला देवस? हाँ, छिपचा के लान के बाबा ला देवंव, त मोर आघू में पिए अउ ऊपर डहर करके धुआं ला उड़ाय। पिक्चर के हीरो मन पीथे तिसने ना बाबा? हाँ, अब महूँ छोटे रहेंव गा, महूँ ला लागे, महूँ इसने धुआं उड़ाहूँ का अइसे कहिके। तहन तहूँ बीड़ी मांग के पिए बाबा? बीड़ी मांग के नहीं पिए होही। कैसे होइस बाबा? अरे एक दिन छिपचाय बर दिस ना बीड़ी ला, जाके चूल्हा में छिपचायेंव, अउ एक घांव खींच के देखेंव। काला खींचे बाबा? अब बीड़ी के कस ला, अउ काला खींची ना गा? हव, ठुठा बीड़ी ला मुंह में लगा के जोर से खींचेंव, तहन खों, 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 खों खांसेंव। तोर बाबा जान डारे होही ना बाबा? अरे खांसी त जानही नहीं। बाबा ह जान डारिस, अउ हमर बाबू ह नंगत अकन ठठाइस मोला। तोर बाबू ह? हव, अउ बाबा ला घलो गारी दिस, एला बीड़ी वीड़ी छिपचाय ल झन देबे गा, अइसे किहिस। त तोर बाबा तो बीड़ी छिपचाय दे बर बंद कर दिस होही। अरे बंद नी करिस, वो बीड़ी छिपचाय जाय ल थोड़े सकतिस। बाबू ह नइ रहय, त फेर देवय बीड़ी छिपचाय बर। तहन वइसने पियत पियत सीख गे ना बाबा। हाँ बाबा। अरे हव नहीं तो का, धीरे धीरे सीख गे होही। त वइसने तो सीखथे। बाबू हर हमर दई ला मंगाथे, जा एक चेपटी लानबे अइसे कथे, त दई ह घलो सीख गे पिए बर। नशा हर वइसे अच्छा रे बेटा, नशा से हमेशा दूर रहना चाहिए। सही कहे बाबा, हमन एक चीज सीखेन आज कि हमन ला हमेशा नशा से दूर रहना चाहिए। अरे नशा से दूर रहना हे तेकर एक ठन मस्त उपाय हे जी। हैं? का उपाय हे? अरे नशा से दूर रहना हे ना, त आग से दूर रहो। अरे आग से दूर रहबे त नशा से कैसे दूर रहबे? माचिस नहीं रहे तोर करा? अरे यार तुमन फालतू फालतू के झंझट करथो, आग से कैसे दूर रहबो? आग से दूर रहबो त जाड़ नहीं लागी। हाँ, यहू सही बात हरे, जड़कुड़ा कहीं के। त संगवारी हो, ये जाड़ ला अच्छा से एंजॉय करो। जेकर घर लकड़ी हे तेमन अंगेठी जलाओ अउ बढ़िया तापत तापत गरम गरम चाय अउ भजिया खाओ। हाँ, अउ अब्बड़ दिन में वीडियो आए हे, लाइक घलो करहू। बाबा, जाड़ वाला एको ठन गाना होही त सुना ना गा। हाँ बाबा, जाड़ वाला एको ठन गाना गा ना। अब हमर पैंती के हाबे रे, ओला सुनहू। हाँ ले ना सुना ना, काकरो पैंती के होय, जाड़ वाला होना चाहिए। हाँ बाबा, ले सुना। त ले फिर सुनो। हाँ ले सुना। सरकाई लियो तकिया जाड़ा लगे, सरकाई लियो तकिया जाड़ा लगे, जाड़े में बलमा प्यारा लगे, जाड़े में बलमा प्यारा लगे, सरकाई लियो तकिया जाड़ा लगे। निपोर कहाँ के, ते तो दूसरा गाना ल दूसरा में गात हस, अउ हमन ला बनात हस। अरे गाना तो बहुत सुने सुने बरोबर लागत हे, मैं तो सुने नहीं हूँ एको घाव। अरे बाबा ह दूसरा गाना ल दूसरा में गा दिसे, अउ बनात हे। का मैं तो सुने हों गा गाना ला। अरे कहाँ सुनहू रे, हमर पैंती के गाना हे, ये गाना ला मैं लिखे रहेंव। ले तो एक घाव अउ गा, ए दारी जान डरहूँ मैं। गर्मी में माथे से टपके पसीना, आए ना बारिश का रिमझिम महीना। सुरू ले गाबे तब तो जानबो, कति गाना के डुप्लीकेट गात हस तेला। हाँ, सुरू ले गा ना एक घाव। अरे सुरू ला भुला गेंव ना, ले ना इसने में जानो। सरकाई लियो खटिया, खटिया, याद आत हे मोला, याद आत हे, रुक, रुक। अरे मोला याद आ गे। ये हरे ना, सरकाई लियो खटिया जाड़ा लगे। हाँ, राजा बाबू पिक्चर के, अउ डोकरा कहीं के, मैं लिखे हों कहाथे। फेंकू गतर के।